Thank you. तो एक गीत एकल गाना और ये गीत के बाद सीधे चला डांस वाला राउंड में, डांस हमरे में साहब। तो रौरे कर पसंद पूछ पूछ के हर बार मैं साहे लाइक हो मोय। और कार्यक्रम जो 1 घंटा और चले वाला है नहीं, तो ये 1 घंटा भी यह वादा रही कि रोरे से पूछते जामो रोरे कर पसंद और मैं साथे जाऊं मोय इसमें, ठीक है? तो चलो जुड़ो हमरे पवन रॉय जी कर साथ। गिटार नहीं ना बुला गया था। भुला गया था। अब कैसे गिर रहा था? टेंट करो इसको। Thank you पवन भाई। सोना लखे, मैं थोड़ा और बताइए, थोड़ा सा और बताइए। सोना लखे गोरी चमकेला तो रूप रे। अच्छा थोड़ा देर रुक जाइए, हाँ थोड़ा देर रुक जाइए, क्योंकि अभी तैयारी दूसरी है और बहुत देर से है, तो पहले उन तैयारियों को शामिल कर लेते हैं। उसके बाद ना ये गाना सोना लखे गोरी चमकेला तो रूप रे, ई गीत के हमरे में साथ। लेकिन एखन तैयारी है डांस का, तो पहले डांस में साय के ओकर बाद पवन रोय तो रहबे हमरे कर संग। अच्छा एक और बात भी रोरे सुने लायक ही कि आज भी यानी 31 दिसंबर आज कर रात जे प्रोग्राम आहे, जे कार्यक्रम आहे, तो पवन रॉय ई कार्यक्रम में भी हो पाए, यानी रोरेकर बाचल पसंद आज रात फिर